जाणो भाई रामेश्वर जी। वाह। बड़ा बड़ा राजा में राजा भोज सबऊं तेज हा, 14 विद्या रा जाणकार हा। बस। 14 में पहली विद्या राग री है। वाह। राग रसायन। एक राग तो एड़ी करे, हाँ, हाँ। जो इंद्र राजा प्रसन्न हो जा। जावे है। एक राग एड़ी करे, पहाड़े कोई पाड़ोसी कुंभार मोरियो लेन आवे के मारे कोई घोड़ियो बोले दी। हाँ, अड़ने निकल गो। हाँ सा, बा ई राग है, बा ई राग है। वाह। राग तो एड़ी है, चित उलटी भूली कलश भई दीवानी नार, एक राग रे कारणे चली पुत्र को मार। मार। तो आगे बेरा छड़ भरता हूँ हींचता हा। वाह। आ कोई औरत गी बेरे माथे जो उण घड़े हूँ पाणी हींचे। ओहो। खने एक 3 एक साल रो बच्चो ऊबो हो। हाँ, हाँ। अठीने कोई महात्मा री बिरहे री राग हुणीजी। सोरठ। हाँ सा। उण औरत री सुरता उण राग में जाती री है। अब वो गालो पहरावणो तो उण घड़े में हो, उण बच्चे रे गले में पहरा। बच्चे रे गले रे मांय। क्यों बा सुरता गियोड़ी उठे। वाह। नी मरतो तो ही भाई रामेश्वर जी डबोला दे दे न खत्म कर दीनो है। आखिरी बारे काढ़ियो, जिते ही बा राग उठे सुरता उठे गियोड़ी। बस सब। अठीनू बा राग बंद वी, अर सुरता आई ठाए। ठाए। हाय पुत्र, हाय पुत्र करिया। हाँ। जणो भले आदमी कह्यो रे राग तो एक आ है। चित्त उलटी भूली कलश भई दीवानी नार, एक राग रे कारणे चली पुत्र को मार। मार। राग रसायन नृत्यगत नटवादी वेदंग, तुरी खेलावण व्याकरण पढ़ंत जाणत ज्योतिष अंग। अंग। थोड़ो ज्योतिष अंग में रहणो। बस। बारे जजमानों में पूछे राव जी फलाणी बात के करवी? हाँ। के भाईड़ा वाल्मीकि रामायण है पण मारे घरे रह गई बा। तो थे तो अठे बिराजियो, घराली कठे काम आई? आवे कोई नहीं। तो माया तो अंटों और विद्या कंटों। कंटों। नोट अंट में। जाणस ज्योतिष अंग धनुष बाण रित रथ हाकबो र चित्त चोरी ब्रह्म ज्ञान। ज्ञान। चोरी है तो ही विद्या बिना वे को नहीं। रिपिये री तो करे चोरी न झाल भरिया खाई ले जूता। जूता। माथो कराई ले लोगों री बड़ी मार होए जूं। बस। बा चोरी काम री को नहीं। चित्त चोरी ब्रह्म ज्ञान, जल तीरवो धीरज वचन। वचन। हेंगों मोटी विद्या है मीठो बोलणो। मीठो बोलणो। मीठा बोलण न्यू चलण पर औगण ढक देत, पांचू बातां नानगा हरिभज हाथों लेत। लेत। जणा राजा भोज 14 विद्या निदान हा। और रोजीना आपरो ब्राह्मणां ने दान दे है। देवे है। एक दिन रो समो वियो तो गांव रा कह्यो रे राजा साहब, आप दान घणो ही दो हो। बस। पण आने कोई सार बात पूछी कोई नहीं। तो भाई राजा बाबू कानां रा काचा न बचनां रा हाचा। हाचा। के राजा जोगी गन जल जाकी उलटी रीत, डर थारे जो परशुराम थोड़ी पाळे प्रीत। जल जोगी जमराज इगन से अलबत डरना, भूल चूक महाराज भरोसा कदे न करना। करना। इनो कई होच करियो दिन उगुंडो। वाह। तो दे उठे हगले ही आवे हो सा। नी देऊ ने वे उठे बहन बेटी टली टली खेड़े मूं निकले। बस सब। के देऊ ने की कोई नी, नोरन क्यों है जी कोई हाथ फेर फेर फाड़ दे। फाड़ दे। बाई को आवे नी। वाह। दिन उगो पो फाटी पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो कंवर भोज रा दो चिड़ियों ने चूण। बा टाइम बीन दिन उगे आवे न आगे राजा रो चेहरो देखियो। हाँ, ब्राह्मणा देखियो रे भाई, आज भोपो मठ में है कोई नहीं। क्यों, एक कुशली छानी थोड़ी है। सही बात। राजा साहब कह्यो रे भाई ब्राह्मणा, दान थाने मैं घणो ही दूं हूँ। हाँ, हाँ। पण मने कोई सार बात बताई कोई नहीं। तो ब्राह्मण वेणो हेंगों कने सार थोड़ो ही मिले। मिले कोनी साकणा कने। ब्राह्मण कहे, राजा साहब चाहे मारो न चाहे तारो, मारे कने कोई सार कोई नहीं। राजा कहे, देखो ब्राह्मण, मैं कायदे में मारे बेटे रो ही गन्नो को है नी। आहा। हाँ, कह्यो सा चाहे चाहो ज्यूं करो। बस अब। राजा सौ ने कैद में बंद कराय या है। क्यों के खेत आडी बाड़ करे, बाड़ खेत ने खाई, राजा डंडे रेत ने अर कटे पुकारण जाय। जाए। खेत रे आडी बाड़ के वास्ते करो? रुखाली रे वास्ते करो। बस। पछ बाई खेत ने खावे जण पछ खेत रा काई वाल वे। निम्बा हुए। एर गांव रो धणी वे न गांव रा ने लूटे, तो बे किन आगे जान कूके पछे? आखिरी हेंगा ने बंद करिया, 2-4 घंटा 12-1 बजी। वाह। ब्राह्मणा में लारे एक हेंगा में मोटा पंडित जी डोसो जी महाराज। ओहो, वाह, डोसो जी। 85 बर रा महाराज कह्यो, रे बेटो, आज थारा काका बड़ा हगला आया कोई नी। आहा। के दादा हेंगा ने राजा कैद में बंद कर दीना है। क्यों भाई, काई राजा रो खेत बेळाई दियो? ओहो। के खेत कोई नी। राजा पूछे सार बात, सार रो निरणो मिलियो कोई नहीं। तो भाई रामेश्वर जी, के बूढ़ा ने आगे ही भातड़े में हीड़ता। हीड़े है। महाराज कह्यो, बेटो पांच-सात जणा थे अठे आवो। आवो। मने मोचा हमेत ऊंचान गढ़ में ले जावो। क्यों पगां हूं तो बैसतो कोई नी। बूढ़ा। के बूढ़ा हुया रे बालमा मोटी लागी खोड़, 100-100 मण लो मरोड़ता पछे तीणों ने टूटे को। ओए। बुढ़ापो सबसे बुरो, निपट दोरो नरो, नहीं है आदर कोटड़ी, नहीं है आदर घरों। घरों। बुढ़ापो तो सेवा में उन मौज है। हाँ, नहीं तो। नितर मांय ली तो घराली के बाहर जाओ कि नी, बाहर बीनणियां बैठी है। ओहो। मांय बीनणियां बैठी है। लो। बाहर जावे न बेटा के मांय जाओ कि नी, बाई सैण बैठा, थे तो थूक दो न हेडो हिणक दो न हतरे बातों कर दो। अरे है। बूढ़ियो कह रे बाहरला तो कह मांय जाओ न मांयला कह बाहर जाओ। हाँ। हमें कोई बेरो झेले तो ठा कोई। वाह। महाराज ने लेगा न महाराज जान कह्यो, हे राजा साहब, मैं थारी रहत हूँ और कीड़ी माथे कोप ठीक है कोई नहीं। तीतर माथे तोप सुणी न कोई सांभळी, कीड़ी माथे कोप करो मती मोटा धणी। धणी। हे राजा, तीतर माथे 100 मण नो गोळो छोड़े तो वो सहन करे काई? को करे नहीं। राजा कहे, महाराज, चाहे कीड़ी वो और चाहे मकोड़ी वो, अब तो सार बिना छूटो कोई नहीं। जणा डोसो जी महाराज कह्यो, राजा साहब यूं करो, आप सोवां ने छुट्टी दे दो। दे दो। पूछो जितो निर्णय मैं बताय देवां। अब आने छुट्टी दिराई दी, शाम री टाइम गांव रा हगळा बिखर गा। वाह। अब राजा साहब और महाराज डोसो जी दो बैठा। वाह साहब। महाराज कह्यो, राजा साहब, पहली तो आपने मैं चार सार लिखाऊं, बांरो निर्णय मिल जा तो हकरो, नीतर आपरी जेल कटी जावे कोई नी, मैं गांव छोड़ां कोई नहीं। कोई दिन भले मांय बंद कर देजो। पहले में लिखो राजा साहब, जागृत सार। जागृत सार। कोई दिन जागतो रहणा हूं मिनख री जान बच जावे है। 100 दिन जागतो रह जणो एक दिन कार करे। करे। दूजी के बैरी आव आदर सार। बैरी ने आदर करनी। बाप रे मारियोड़ो बैरी वे नी, उन्हें आदर कर दे नी, तो उन्हें ही थोड़ो मन में फर्क पड़िया करे। पड़े सब पड़े। तीजी के कुलक्षणी तिरिया मार सार। हाँ। लुगाई घणी भाई रामेश्वर जी आधे अंग री स्त्री वे है, पण कुलक्षणी ने मारणो दोष है कोई। और चौथी है गम सार। गम सार। देख राजा साहब, आप आने कम मत मानजो। हाँ। लाख लाख रुपया दियो ये मिलेला कोई नहीं। अठीने भाई रामेश्वर जी खेतोनी साहब। बस साहब, वाह मोती जी, वाह। राजा देखियो भाई, जागतो रो निर्णय तो आज ही ले लो। वाह। राजा साहब कह्यो, हुणो भाई हिरदारां, पहाड़ हिंग जी, डूंगर हिंग जी, परबत हिंग जी, जालम हिंग जी, जोरावर हिंग जी। वाह। भाई आज थे थारा हैंग ठाए हो जावो। आज री रात पोरो मैं खुद खुद लगा। ओहो। अरे राजा साहब, मैं घणा ही बैठा हां, छोड़ना चाह। के नहीं, मैं मारी खुशी हूं लगाऊं। ओ कह्यो रे भाई, राजा आपरे मन हूं लगावे तो कोई गुरु मिलियो ठीक ही है। फायदो ही है। अब भाई रामेश्वर जी, राजा साहब खुद पोरे चढ़ गया है। समक आधी रात वी न राजा साहब जावे उतरादे दरवाजे। गांव रे मांऊं एक 80 बरी डोकरी कूकती निकले गांव बारे। ओहो, गलियां में। हाँ। राजा साहब देख गयो रे, आज इण डोकरी हूं दुखी कोई है कोई नहीं। लारूं हेलो करियो, डोकरी ऊभी ढप। डोकरी कह्यो, क्यों भाई, थने काई करणो है? हाँ, रस्ते पे हूँ मैं तो। के मैं पहरेदार हूँ, मारो पूछणो कायदो है। हाँ। डोकरी कह्यो, भाई तू कुण है? अब क्या है, ठिकाणे ठाकर बाजे हो। बाजे है। अब पोरे माथे ऊभा न कह दे राजा भोज हूँ तो कुण माने? माने कोई नहीं। बड़ा बड़ाई नहीं करे, बड़ा न बोले बोल, हीरा मुख सूं कद के लाख हमारा मोल। मोल। के डोकरी, मारो नाम भोजियो है, मैं राजा भोज रो नौकर हूँ। हाँ, हाँ। तो भोजिया थने कहणा हूं न्यारो पड़े कोई नहीं। पण थू कुण है डोकरी? के भाई मैं बा हूँ। बेमाता थू बावळी, लिख लिख बाळे अंतराई, घट न तिल बधे रे रे जीव निसंग। निसंग। बा बेमाता कह जिको मैं हूँ। ओहो। राजा भोज कहे, बेमाता थू कह नी दुनिया रा लेख लिखे है। हाँ, हाँ। थू तो गलियों में ऊभी आलडे केड़ा लेख लिखे दुनिया। हाँ, हाँ। के भाई मने घणा घरों रो होच है। तो बोल थार में एड़ो काई दुख है? वाह। बेमाता कह्यो, भोजिया घणो मत पूछ। हाँ, हाँ, सार। पूछणे में सार कोई नहीं। घणो लारो लियो जणो बेमाता कह्यो, हुण भोजिया। वाह। अपणे इण नगरी रो राजा भोज है नी। ओहो। एड़ो राजा बड़े पीढ़ियों में ही वेणो रो कोई नहीं। जिको आज हूँ तीसरे दिन सर्प डसण खत्म वे जाहे। राजा भोज के रोई लिया तो हाव नेड़ी जाएगी। 3 दिन। क्यों बेमाता? के भाई लिंगटियों कर कर कूटे न बैर बड़ों रा नी छूटे। छूटे। राजा भोज रे पहले जलम रो बदलो बंधियोड़ो है। बस। कीकर? कीकर कांई, हुण भाई भोजिया। हाँ सा। पहले जलम में राजा भोज हो जिको तो हो पूनमचंद सेठ। सेठ पूनमचंद। सेठ रे औलाद ही कोई नहीं। जण मुंडा आगे रहतो एक मुनीम। मुनीम। मुनीम रे एक लड़को हो 4-6 महीनों रो। वाह। वो लड़के रा माता पिता तो दोनों काम आय गया है। काम आय गया जण 2-4 महीना रे बच्चे ने कांई ठा वे? बस। के भाई मारा माँ बाप कुण है? हाँ, हाँ। के मनो जाणे सो पाप पुण्य, देही जाणे सो आपदा, गीता रो अर्थ श्री कृष्ण जाणे और माता जाणे सो पिता। पिता। सेठ सेठाणी उण लड़के ने बेटो बणान राख लीनो है। बातां रा दिन वेगा ही आवे है। सेठ जी तो भाई रामेश्वर जी कर घरे वादो। वाह। 12 महीनों रो देश और कमावण ने जाता रिया है। कई दिन बदीतमान विया और लड़को ही वियो मोटियार। वाह। और सेठों ने कोई कारण हूँ 12 महीना बता निकल गया है। सेठाणी देखियो रे बिल्कुल सेठ कठे काम आय गया है। के रघुकुल रीत सदा चले आई, प्राण जाय पण बचन नी जाय। जाय। बचन मुआ सो नर मुआ, कवा मुआ मत जाण, जाणता शमशेर री खेंच लीवी कबाण। कबाण। मरिया ही सेठ बचन चूक नी वेता। बस अब। अब आपां ने आठ पर ने हाठ पर आवे कोई नहीं। के तेजी खिमे नी ताजणो, दोरी धवळे ने हार, दोरो रंडापो बाळा बेस रो, चलणो खांडे री धार। खांडे री धार। नेतर कोई मोटो करणो तो अपणो बेटो वियो कोई नहीं। आपां इण लड़के रे साथ में शादी कर लो। बस अब। अब भाई रामेश्वर जी बा मन में होची। आहा। इण मांय जार सेठाणी करिया होळे हिणगार। वाह। उण गांव री होळी जयपुरी दियाळी, बूमला री बहन जलाल री सेळी। हाळे। भाटियों रो घरो चाखोड़ो आलू जोड़ो रेशम तूटोड़ो तारो न भारत रो नंगारो। नंगारो। इण कारण आगे लड़को दरवाजे में हूतो। वाह। इण आन कह्यो, ए लड़का बैठो वे। आहा। क्यों के मैं थारे साथ में शादी करूं। ओहो। इण कह्यो, माजी कोई नशो करियोड़ो है, बात कांई है? पाछो लबज काढ़ियो, देखो पाणी रे भरोसे चिड़ियों चोंचो मारे। आहा। ए तीन टुकड़ा वेला। तलवार खने। सेठाणी कह्यो, रे थारी जात दूजी, मारी जात दूजी, मैं थारी माँ कीकर वी? बता। लड़को कह्यो, पिताजी ने आण तो दे, थारा मोरिया बोलाय देऊं। सेठाणी देखियो रे बेटो, हाथी बळगा न होळा ई ढुळ गया है। हाथे कीना कामड़ा किण ने दीजे दोष, काजी थारी पालड़ी रे कोंदे लीवी खोस। खोस। सुख री पींजण पींजता कांई कुमतड़ी आई, पींजण बेच बदूकड़ लीनी न गटके गोली खाई। खाई। पोकण जाय हीरो कियो न उड़तो तीर गळे में लियो। लियो। अब भाई रामेश्वर जी, उण दिन ही वे सेठ री आऊं। बस अब। सेठ जी अलगर ने मेलियो, जा भाई, घरे जान सेठाणी जी ने कहजो बंधान लेवे मांई। आहा। सेठाणी कह रे बेटो सेठ जी आज रा आज आया है। आया है। 4 दिन नेचो वेतो तो री तो बुझती। वाह। पण हमें तो इण छोरे हूँ पहली आपां कह दो सेठों ने। जिको इणा मोरिया बोलाय हम दे। कुण बंधावे सा, इण तो आपरा गाबलिया बिखेर, लटा बिखेर महल में बैगा। वाह। सेठ जी घरे आवे और देखी हालत। हालत। अरे सेठाणी जी, आ हालत? के हालत कांई सेठां, की कहूँ नी बात ही कोई नहीं। मैं कांई तेरे पर दोरा काढ़िया हूँ। हाँ, हाँ। रात काढूं तो दिन दोरो और दिन काढूं तो रात दोरो। रात। क्यों के बेटो उठवार के थने परणीजूं। ओहो। सेठ के सेठाणी, उगते धान री पनोळ छानी रह को है। आहा। मारो लड़को एड़ो है कोई नहीं। के जण मैं गाबलिया हाथे फाड़िया? के सा आप तो नहीं फाड़िया, पण एड़ो है कोई। बस। तो सेठां या तो घर में वो लड़को ही रहे, या मैं ही रहे। आहा, दो में एक। हर करने घर करियो, बात रहगी काची, ओ लो थारा चूड़ा चूंदड़ी, मैं तो जाऊं पाछी। पाछे, बाहर आव दे। अपन नाया जिते ही पुण्य। बस। अब सेठ दो बात लड़के ने पूछ ले जणो तो कीं दोषी हा कोई नहीं। उन्नू लबज ही नी कह्यो, लड़को आयो सेठां ने नीचो लुळियो थोड़ो। आहा। कन तरवाल ली मातो बाढ़ दीनो है। बाढ़तां ही लड़को तो वेगो खत्म। खत्म। अर वे माता कह्यो, देख भाई भोजिया, वो लड़को हो, वो तो गियो है सर्प री जूणी। जूणी। अर बे सेठ जी हा, बे बणिया है राजा भोज। राजा भोज। आगे ही वो लड़को आपरो बदलो ले। बैर ले। राजा भोज देखियो रे, आ मौत टलने री कोई नहीं। पण वा रे दादा। वाह दादा, जागता रिया जणा 3 दिन पहली पतो तो पड़ियो है। आहा। अचानक आवती कोई बाईसा नूं मिली तो कोई नहीं। है वेमाता, बो नाग कठूं आई? हाँ। देख भोजिया, अपण उतरादो तळाव है नी। तळाव। तळाव रे माथे है एक बड़लो और उण नीचे है सर्प री बम्बी। बम्बी। उठूं सर्प आई। ठीक है, पण भोजिया, एक बात बळ केऊं थने। आ मैं बात बताई हूं नी, इणो भेद किने दे दियो तो थारो शरीर पत्थर रो बण जावेला। राजा भोज के भाई को दूं नी। इती कहन राजा साहब तो घरे आय गया है। अबे भाई रामेश्वर जी, तो मिनखां ऊं बैठा वेवे न बात घाल घालन मिले। मोह प्रेम करे। क्यों, बा मौत नेड़ी आयगी। हाँ। गांव रा के बेटो एड़ो राजा ने गुरु कुण मिलियो है? इतो प्रेम करे। हाँ साहब, के निवण बड़ी संसार में, नी निवे सो नीच, रजब कोटी गार री, ज्यूं धोवे ज्यूं कीच। कीच। निवणो संसार में ही मोटो है हो। सबसे मोटो। मिनख ने मोटो कदे ही नी बणनो। के रजबा गजब किया, सिर पर बांध्या मोड़, आया हरि भजन ने करी नरग री ठोड़। ठोड़। सपने वाली सुंदरी सुख सपने में नाय, कां पुत्र कां भारजार लागी भोग ने माय। माय। आ कीकर रजबदास जी कोई सपने में शादी करी। शादी करी। औरत न भी लड़का ने देखिया। हाँ। चमक न बैठा विया के भोग नो फूट गयो है। मन में विचार करियो रे, सपने में शादी करी जिकनी आ सजा मिली है। हाँ। हाचाणी शादी करूं जणा तो की सजा मिली? हाँ, वा मोटी सजा मिली। हाँ साहब। अब उण टाइम राजा दे दूजी सार देखी तो लिखियोड़ो भाई बैरी आव आदर सार। आव आदर सार। राजा देख्यो भाई मौत तो आयोड़ी है। हाँ। आदर करां देखो कितो फर्क पड़े। कांई फायदो है? अब भाई रामेश्वर जी, दिन ऊगे करिया आदमियों ने तैयार। तैयार। के भाई अपणे उण बड़ले हूं लेन गढ़ ताई पहले तो पक्की रोड बणाओ। हाँ। बणान पछे माथे चंपा मरवा केवड़ा फूलों रा करो बिछावणा। बिछावणा। अर 100-100 रुपया तोला रे छिड़काव रो अंतर छिड़काई। अंतर। छिड़कान दोनूं पाड़े, एक पाड़े दूध रा प्याला री हार जोड़ दी। हाँ, हाँ। एक पाड़े भाई रामेश्वर जी ठंडा पाणी री मटकियां मेल दीनी है। गांव रा देखे रे बेटो कोई भगवान री सवारी आई को अड़ंगो कांई करे। हाँ, दूध न दही न शक्कर न। क्यों, बा दूजोड़ों ने तो ठा नी। हाँ। अब अठीने तीसरो दिन वियो और राजा तो एक काच री बंद कोठी करा और मांय बड़न बैठ। कोठी में। के भाई हमें नाग कठनूं आई। हाँ, बंद हूँ। हाँ साहब, रामेश्वर जी, तीजो दिन नाग रीस में निकलियो। वाह। के रे बेटो मने खून गुनो ही के पूछ्यो कोई नी। अरे एक लुगाई रे कहणो मारो माथो बाढ़ दीनो। अबे रीस में कणई बो आपरो अंतरी में करे मगन वे, कणई फूलों ने मांय लूटे के उणी रीस बूझ गई, मगन है को। इण देख्यो रे बेटो कपटी में तो घाटो कोई नहीं। के कपटी कदे न सुधरे, 100 साधों रे संग, मूंज भिंजोवे गंग में रे तंग री तंग। तंग। बड़े रीस आवे, कणई दूध पिए, कणई मटकियों रे अराबा घाले। आहा। आधेटे आयो जिते रीस तो बा पूरी बूझ गई है। इण नाग देवता देख्यो भाई इतनी सेवा कर दी, आहा। तो खत्म तो नी करां, वाह। पण दो बात जरूर करां। हाँ, मुख जबानी। अब रीस हूं आवे पूंछड़ी रे पाण। आहा। कालना रूप आवे उठे बस मिनख कुण ठहरे भाई? नी ठहरे सा। चिड़ियां ढळ पड़ियो। हाँ। होठां री हलाहल बाजे, फर बाजे भाटां री, एको के अजमाल रा अन शर्म रही नाटां री। नाटां रे। राजा बैठा काच री कोठी में भाई रामेश्वर। आहा। सर्प वे पावन री मुट्ठी मांय उतर गयो है बा मौत दे। बड़ियो मांय, ले बोल भाई सेठ, हमें कठे जाए? आहा। राजा देख्यो रे बारे वेता तो नावता तो होरा। होरा। पण हमें डरणो तो कीं वे कोई नहीं। ले भाई राजा वासंग, आ 3.5 हाथ री देह आपरे आगे है। खड़ी। जचे जठूं डस जा। सर्प कह्यो राजा छोड़ण लायक नहीं हो। आहा। पण आप इतनी सेवा कर दी तो म्हारे बदलो आय गयो है। पण भळे आड़ो धंधो मत करजो। आहा। एक गला भळे न बादळ बीज, भळे आवे ढोला पावणा। पावणा। भळे आगली भूलगा का? बस अब। इतनी कहन सर्प तो उठूं पाछो जातो। आहा, बम्बी में। हाँ सा, राजा कह्यो रे, हमें तो बारे काढो। कोठी मूं। भागवान आदमी, परसीनो टपके है। आहा। ए राजा तोपां हरू करी। बजावणी। गांव रा देखियो रे राजा बिल्कुल कोई आखा देखे रिया भोपा है। आहा। कांई ठा पड़ी भाई यूं नाग आय ने इतनी सेवा करी। आहा। तो गांव रा तो भाई रामेश्वर जी हली बात पूछ नहीं सके। बस अब। मानेचंद राणी ही राजा भोज रे, राणी भाणवंती। भाणवंती। 7.5 बीसी लड़कियां ऊभी, इमली, झिमली, उर्मली, फदकुड़ी, धापड़ पगी, गुद्दी मूं गोला गिटणी। हाँ, हाँ। हगा माईतों ने बाटा बावणी, छाछ में छाणा, दूध में गलट नाखणी। बस, सब। राणी सा कह्यो, छोरियां जाओ राजा ने बुलाओ। हाँ। ए राजा साहब धम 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 जावे आगे महल में। वाह। बे राजा म्हारा महल काच रा किवाड़िया, पाँव नूं झोलक आवे, अंतरी शीशा रा ढक खोलियोड़ा, भंवरा भरणाट करे। करे है। बोलो राणी सा, आज इण टाइम रे याद कीकर करिया? बोलो। के राजा साहब, इण बात रो निर्णय दो के आपने कांई ठा पड़ी नाग आई। नाग आई। जिको इत्ती सेवा करी हो, कांई कारण है? राजा भोज कह्यो, राणी साहब, भेद तो मैं दे देऊं, हाँ। पण देणे हूं म्हारो शरीर पत्थर वे जाए। क्यों बेमाता री मना करियोड़ी। राणी सा कहे, राजा साहब, एकर कोई नी, भले 18 बार वो। हाँ, हठ कर दियो। बस निर्णय तो देणो पड़ी। बस अब। तो तिरिया हठ वे है। घणो ही कह्यो, कुण माने सा? राजा देखियो रे, मैं राणी से ही जिद कर लियो। हाँ। अठे पत्थर वियोड़ा पड़िया रहे, वो गलियों में आपणी बुरी दशा वे जाए। यूं करो राणी सा, हरिद्वार रे तट माथे हालो। हाँ, हाँ। राजा देखियो भाई, कोई संत महात्मा हंपाड़ो करी, अर गंगा री छोळ लागी तो ही आपणी मोक्ष वे जाए। राणी सा कहे सा, हरिद्वार क्यों म्हारा बा, भले द्वारका जी हालो कर। हाँ, कठे ले जाओ। बस मने तो निर्णय देणो है। बात रो। अब पइयां री तो भाई रामेश्वर जी की गढ़ो कमी ही कोई नी। कोई कमी नी। क्या रूपचंद जी पले तो ऊठ ऊठ न मिले। मिले। रूपो काको बिलायगो तो हड़क रे पहाड़ मांगणो ही लायगा। लायगो। रिपिया मारो रथ भर लिया। वाह। 100-200 आदमी ले लिया। हाँ। राजा साहब कहे, हिरदारो हटके हरिद्वार नी पूगणो है। वाह, धीरे धीरे। 50 कोस जान 40 कोस पाछो आ जाणो। हाँ। बा करणी फिर गिरन धापड़ी री मां राम राम। राम राम। तो अपणे बाईज रीति है। बस सब। अब चानणी रात चटापट तारा, बाजणी बैल भिड़कणा नारा। नारा। अब भाई रामेश्वर जी ए रवाने वे गया है। 6 महीना वेगा जित्ते कोई 10-20 कोस बूया। वाह। 12 महीना में बूया 40-50 कोस। आहा। राणी सा कह रे, हिरदारा करो कांई हो? बोलो, बोलो। मिनख 6 महीना हूं पैदल जान आ जातो। हाँ। अर थाने आज 12-12 महीना विया है। के सा, बां तो म्हे यूं रा यूं हां, पूगणो म्हारे हारे कोई नहीं। म्हारे तो पूगणो कोई नी, पछे आवे क्यों हरिद्वार? हाँ। आखिरी भाई 2 साल वे गया है। एक दिन रो समो रामेश्वर जी, देपार री टेम। हाँ, हाँ। अर हिरदार बैठा रसोई बणावे। बणावे है। अर राजा लोटियो लेन कोई घूमने निकल गया है। उण टाइम भाई रामेश्वर जी, ए निकलिया राजा साहब तो जितो मानखे में टंटो है नी, जितो रो जितो पशु पक्षियों में टंटो है। वाह। अब भाई रामेश्वर जी, करणा भगवान रा, आगे एक एवड़ियो चरे, हाँ, हाँ। खन्ने एक हूनो दूढ़ियोड़ो बेरो आयो। बेरो। अब एक बकलड़ी बेरे रे मांय झांकियो, हाँ, हाँ। के इतो मतीरियो निंगे आयो। गयो है। आयो मतीरो भाई रामेश्वर जी, बकलड़ी कह्यो, बकरी अठी आ। अठी आओ। कांई? के थने उण बेरे में कीं दीहे? के और तो कोई नी, मतीरो मने दीहे। आहो। तो वो लान खाड़े तो अपणे घरवास वे। हाँ, नीतर है को। नीतर मैं तो उण फुलरी बकरी लारे जाऊं। ओलो। राजा साहब देखियो रे बेटो, अपणलो टंटो ही अठे है। हागे लड़ाई। हागे रो हागे है देखोणी, और कांई न्याव हुवे। अपन देखो। देखो, देखो। बकरियो के हुण बकलड़ी, प्रथम तो हाठ पूर बेरो है। हाँ, ऊंडो घणो है। पड़तो ही म्हारा मोरिया बोल जाए। अर नी मारूं तो बारे तो मारूं, पाछो आईजे कोई। नहीं आईजे। थारो बाप वो मतीरो खाड़ी कुण? बकलड़ी कहे भले 18 बार मर जाजे। बस, वाह, वाह, मोत दे। अपणा बातड़ी बैठी कोनी। ओलो। घणो ही कह्यो, ए बकलड़ी भलो भली बच जा। कण मोन? के चिड़ी काढ़े सहस हजार, चिड़ो नी माने एक लिगार। लिगार। नी माने नी बकरी आवाणी री। आहा। ए बकलड़ी मने कह्यो, राजा साहब जाड़ो देखिया जिको उठे लुगाई रे वास्ते पत्थर बणने जा। ओलो। वे आगान भाई दी भेटी के चारूं पग ऊंचा। ओलो। बकलड़ी के बकरिया दूजोड़ी मती बाजे। मैं हाथों थोड़ी पटकती, मैं तो यूं ऐसा करती। हाँ, हाँ। क्यों आ ठोक एक 14 रतन है हो। हाँ। ओ मदीना रो धीणो है। मार सार। मार सार है, मार रे आगे भूत ही नावे है। नावे है। अरे राजा घणी महाराज रो कह्योड़ो हो। हाँ, हाँ। पण राजा बाबू आ बात भूल गया है। राजा साहब कहे, वाह रे बकरिया, तू तो गुरु बण गो। गुरु। क्यों के जे आ शिक्षा नी लूं तो मने तो पत्थर बहणो पड़तो। हाँ, ठेठ जावणो पड़तो। राजा भाई रामेश्वर जी लोटियो तो उठे ही ढोळ दियो। हाँ। अर पाछा रवाने वे गया है। आंख में भैरू रमे जाण परभातियो तारो चोटी काटी। वाह। हिरदार आगू कह्यो, राणी सा, आज राजा साहब रे पग री उथळ और लागे। हाँ, आंखों डोरा पड़े। हाँ सा, कह ज्यूं मान लेजो। वाह। राणी सा कह, थाने जरूरत कोई नी। हाँ। म्हारा राजा अन मैं राजा। मैं राजा री। कहूँ जिता पांवडा भरणा पड़ी। वाह। हिरदार कह सा, तो थारे जचे ज्यूं करो। ठीक से। नेड़े आन कह्यो, भाई हिरदारां, राणी सा ने कह दो पाछा हाल जावे। हालो। कह सा, निर्णय दे दो अन पाछा हाल जावां। हाँ, हाँ। जणा हम निर्णय बिना तो हालो ही कोनी। वाह। राजा साहब कहे, हिरदारों, थोड़ा छेटी जाता रहो। क्यों थाने बड़े दया आ जाए। हाँ, दया आ जाए। क्यों राजा बाबू आ भाई, बे कायदे मुजब तो बेटे ने इसने जेल दे देता। ठीक। अब उण टाइम आगा काढ थोड़ा नीचे आवो। आवो। ए तो बाहण ढूका न राणी सा तो कूकणा हरू वे गया पहली। हाँ सा राजा, थारी गाय खूंटे ऊभी खड़ चरूं, हमके जीवतड़े छोड़, आगे सूं एड़ी नी करूं। नी करूं, आयो। राजा साहब कहे, भाई एड़ा आगे हिंगा री गाय काम री कोई। हाँ। बैती बैती किन्ने ही आंतरा काढ दे। आखिरी कह्यो, हिरदारा यूं करो। हाँ। भाई खुणिया मूं तो बाडो हाथ न गोडा मूं बाडो पग। पग। चौरंगा करन छोड़ो अठे। वाह। हिरदार कहे, राजा साहब, आ तो बात बैठे कोई नहीं। मिनख देखी तो ही कही भाई, उण धणी री राणी साहब ने अठे रिया। ओहो। गांव में ले लो, अर आप दवा देन भले छोड़ देजो। अब भाई रामेश्वर जी, राजा कहे, भाई तो थारे जचे ज्यूं करो। हाँ, हाँ। अब घरे ले जा भाई रामेश्वर जी। वाह। और ए सजा काई देता। हाँ। एड़ा जवा माछर चींतड़ा हाप गोईड़ा जिण महल में वेता नी। हाँ। उठे ले जान बांध देता, बा मोटी सजा ही। ओहो, चींतड़ा ले जा। हाँ सा। 5-10 दिन विया अर एक दिन राजा साहब कोई शिकार चढ़ गया है। के सूरो सूतो नींद में भूंडाणा पहरा दे, ये उठो सूर निंदाळ का, थां पर फौज हिलोळा ले। लेत। ए रण खटको मैं सुण्यो, भाला घड़े लवार, महलों बैठी राणियों बे बांट रही बेसवार। बेसवार, बाहर आवजे। तो शेर रो सिंह रो भाई रामेश्वर जी इतो तप वे है। हाँ, हाँ। के जिण मारग केसर पुआ रज लागी तीणा, वे खड़ ऊभा सूकिया वाने नहीं चरिया हिरणा। हिरणा। जठे रस्ते रस्ते वो शेर बे है नी। हाँ, हाँ। उणने पगां री रज लागे घास रे। वाह। वो ऊभो हूके पण उणने हिरणी मुंडो को घाले नी। वाह, सब। केसर केस भमंग मिण पतिव्रता रो घात, बाघण रे गळ भालो राजा मुआ लागे हाथ। हाथ। केसरी सिंह सिंह वे है। हाँ। के जा एक जीवता रो बाळ तोड़ ला। जावे उणने तो हाथली दे जण कोडियों री कोथली बीखरी है। आहा। अर भाई रामेश्वर जी मिणधारी सर्प वे नी। वो जीवतो मणि दे कोय नहीं। क्यों वो तो 100 पांवडा फूंकूं ही बाळ दे। फूंकूं बाळ दे। जणा के हंसा उड़ सरवर गया, काग भया प्रधान, तुम विप्र घर जावो और सिंह कीना जजमान। जजमान। राजा साहब ने बा शिकार तो हाथ आई कोय नहीं। आधी रे ढळा रे पाछा रवाने विया। अठीने राजा रे दूजोड़ी राणी सा न राजा साहब रे बहन। ए भाई रामेश्वर जी महल में बैठी आपरी हंसा मस्करी करे। राणी सा कह्यो, बाई जी, थारे भाई रा कपड़ा पहरो दो कण थाने केड़ा फाबे। आहो, पहरो। तो आई पछे राजा भोज री बहन नी। के तारों की रेख में चंद छिपे नी, सूरज छिपे नी, बादळ छाया झिंग मंडिया, रजपूत छिपे नी, रे दातार छिपे नी, घर मगजण आया। आया। इंद्र की घोर में मोर छिपे नी, हस्ती छिपे नी, छप्पर छाया, चंचल नारी का नैण छिपे नी, प्रीत छिपे नी, पूठ देखाया। देखाया। जोगी का भेख अनेक करे, तो कर्म छिपे नी, भभूत लगाया। लगाया। कितनी हा तो राजा री बहन हा। हाँ सा। कपड़ा पहरिया, राणी सा कह्यो, बाई जी, थारे में, थारे भाई में कोई अंतर कोय नहीं। यूं वे करती हंसा मस्करी एक पिलंग माथे हूती, दोनों नींद आय गई है। बहन रे तो मर्दानी कपड़ा, राणी सा रे जिनानी कपड़ा। वाह। अब आ पीलजोत जगे, धोळा दिपार लागोड़ा, पापी सूमरो टापरो जगे ज्यूं जागे। हाँ, हाँ। आधी रा राजा साहब बांध घोड़ो पायगा में। वाह। अर भाई रामेश्वर जी धम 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 महल में चढ़े। हाँ, हाँ। चढ़े आगे देखियो तोपो। अन राजा ने एडी री झाळ, चोटी चोटी री आसमान लाग गई है। आ रा रा घोड़े री मारो घर गयो और कुतियो कादम बह गयो है। बेटो चोर तो म्हारे महल ही को चूको नी। ला भाई रामेश्वर जी तरवार हूंती। हाँ, हाँ, बिजल सार री। हाँ सा, हूंती र जित बे हम लिखियोड़ा चार ही सार। सार। बा गम निंगे आय गई है। राजा देखियो रे, हमें आज तो दादा आळ बोल माथे बो। वाह। हमें गम खावो और जा इकट्ठे बारणे माथे ऊभा। हाँ, पछे मार देवां। आपां तो जाओ ना, निकलता नहीं गंगा जी घाल देवां। राजा साहब भाई रामेश्वर जी चार एक पैड़ी उतर नीचा, अर कर खेंखारो न चढ़े पाछा। वाह। चढ़े उण टाइम रो आ बहन खाती खाती उठन भाई रामेश्वर जी गाबलिया हंबालिया। हाँ, हाँ। पैरिया न राजा देखियो रे, हमार जुलम है। जाता। राणी मरती तो कोई धोखो को होनी, अर बहन मरगी वेती 14 पीढ़ी नारगी हूँ छूटतो कोई जातो। वाह दादा, वाह दादा, लाख लाख रुपया दियो, ये बातों मिले कोई नहीं। अब भाई रामेश्वर जी उण टाइम पाछो दिन उगो है। वाह। के सूरज उगो सच कुंडला ताता अंग लिया, छतरी पाणी नहीं पिए रे गवां घेर लिया। लिया, वाह मोती जी, वाह। राजा करण री टाइम भी है। वाह। के मोल ले ली उण मानवी परथम पहला पोर, जुग कई बीतगा आज राजा करण रा तोर। करण रा तोर। राजा भोज पाछा ब्राह्मणां ने करिया भेळा। भेळा। ब्राह्मण कह्यो कि राजा साहब सार मिलियो? मिलियो। के भाई मिलियो कांई, करोड़ करोड़ रुपया दियो, ये बातों मिलती कोई नहीं। क्योंकि जागतो रियो जणो तो 3 दिन पहली मौत रो पतो पड़ गो। हाँ, हाँ। अर बैरी री आदर करी जणो मारी जान बच गई है। अर कुलक्षणी ने एक धमकी दी तो ही मारी जान बच गई है, वाह मोती जी। अर तीजोड़ी गम नी खावतो तो 14 पीढ़ी नारगी हूँ छूटतो कोई नहीं। अर राजा साहब पाछो दान दक्षिणा हरू करी है। हाँ। और राजा साहब ने चारूं बातों रो निर्णय मिल गयो है। एड़ो विचार विया रामेश्वर जी। वाह। आधो घंटो भी हाँ, सही भरी जी। 31 मिनट री।